राम भाई दाढ़ी बा हो। अच्छा ठीक बा आवते बानी। अरे हाजीपुर के केरा बड़ा नामी हो, केरा खा के तू जई हो। ठीक बा दाढ़ी बानो। हाँ भाई बा ठीक बा। बड़ा मेहनत से आवत नहीं भाई, खामा में पसीना बड़ा छुड़े के पड़ता। 545 क्या हमरा के ये चपाट कहाँ वो हमें सरल जो अब गया बतर। अरे का को ही 2 दिन से लोगन खात रह बड़ा प्रॉब्लम बाटे। अच्छा ठीक बात है इतनी मैं के शांति कॉल ए भाई हमार लो ए भाई के बिना खइले बाप बानी बाप हम। कहाँ रहलो हो उतना दिन से अभी ले दिखाई ना देलो हो। लो है लो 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 ए भाई भैया तमा के पहले शांति कर। हाँ पहले आत्मा तो परमात्मा फिटका दी तनी। नहीं महाराज खाई हाँ का करे बड़ा गजन बा महाराज। इतना लो बा बताई और रउआ के पहले ही खिया और खाई आत्मा के शांति कर ली ना रह दिया ना ना और खाई ना बाप रे रउआ बाप। बहुत 2 दिन से भूखाइल बानी कितना पहले अरे चपटुआ जी बैठल बड़े तोर बाबू दुबई गइलन रे। अरे मदद तू नहीं तो कहता रे बाबूजी दिवे के लिए केरा देखता रहो। केरा ले आवता नहीं उन्हीं से एक जना केरा पकड़ लो काट के दे दलो बाबूजी के खाए खातिर। तू केरवा पे कहि रे जल्दी घरवा जाके अपना देख ना बाबू के बाबू बाड़न की ना आउ तक दुबई गइल। माल बाबू दुबई गइले। हाँ। हमरा से बिना पूछले दुबई कैसे चल जे मर जाए। केरा के खाई जो जो जल्दी जो जो साचो का हो। जल्दी अच्छा जो रोका रोका मदद तू तो तारियो ना पिए देबो हो। जो जल्दी तोर बाबू अच्छा, ठीक दुबई बा। गइल जो केरा खिया। ठीक बा देखता नहीं हमका के। हैं बाप रे बाप एगो तहा कासल पियासल लइने बाबूजी बिना पूछले दुबई गइले हो। हैं चल देख के लेता नहीं। किशोर भाई हां आज ले तो हमनी के गांव में कोनो विदेश ना गई। हां हां आउ मंगरुआइल तो कहता चपटुआ के कि तोर बाबू दुबई गइले। हां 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 तो चल के हमनी के देखे के चाही नु कि कौना गाड़ी से दुबई गइल हो। ए भैया हो खा लिया तब जाई ना ना पहले देखो जो कौना गाड़ी से ना दुबई ना जल्दी गइल देख के आई माने ओइबे करी हां हां ठीक बा। गाड़ी अरे मर्दबा एगो त मंगरुआ हमरा के हैरान क के रख देला। जाके कहता बाबूजी तहार सऊदी गइले आ देखता नहीं कि बाबूजी कहाँ बाड़े। बाबूजी केने बाड़े। अरे बाबूजी तो अरे बाबूजी हो बाबूजी तू साचो मुचो के सऊदी चल गइले बाबूजी। अरे दादा अरे माई रे माई बाबूजी तू सऊदी चल गइल हमरा के छोड़ के। ए आ तारा खाली है केरा के। अरे बबुआ तारा खाली केरा ले आइल। अरे बबुआ तू कहाँ रोला है हमार बबुआ कहाँ रोला हो अरे बाबू तो हम घरवा जाके कहता का कि तोर बाबूजी सऊदी गइले छोड़ के तोरा के। ए बतावा हमरा के तो 2 दिन का बिना खइले के बैठल तू रोला कहाँ रोला? अरे हम साटा खात रहनी हो 2 दिन से बारात में। तू रोत काहे बाड़ो? अरे हम रोता नहीं कि कहता कि तू सऊदी चल गइलो। यही से हम रोता नहीं तू कहाँ रोतल है बाबूजी। ए बुरबक हम कह दे तोर माई तोरा के छोड़ के चलो तो हम रोई। अरे तो यही बोलत है यार बाबूजी। बाबूजी ई कहा कि पाड़ा है बबुआ हमार अरे बाबूजी हो बाबूजी। अब छोड़ के मत जाइए छोड़ के मत जाइए सऊदी है केरा के खाइए बाबूजी। काल एल बड़ा केरा तेरे खातिर लेल बानी। केकरा में से केरा कर अरे केरवा कटनी हो जाए एथी शहर कोला से किन ले तो नी केरा तारा खातिर। अब बताओ चल बता के केरवा खाई। अरे बाबू बहुत बोल गया हमर बबुआ हुआ हो दादा। बबुआ 2 दिन पर तू आइल बड़ा कुछ खइले बड़ा। अरे कहाँ खले बान बाबूजी अब के तो वही हो जा हरामुआ के लगे ताड़ी पियतनी हो अब के शुरू कन है पिए के तो लगे मंगरुआ जा कैसन कह देलक तेरे बाबूजी गइला सऊदी अभी तक कान में भूखे तो प्राण निकलत ल का करी। तो कुछ खा लो और कहीं जाई हम। अच्छा ठीक बा अभी देखो अभी ओकर व्यवस्था आज कोई के तो छोड़ता नहीं 2 मिनट खाली तू बैठा रह बाबूजी यही जा आ देखो हम ओकर व्यवस्था क के आवत नहीं। ठीक बा जा हम बैठत एकदम हां बाबूजी
तू बैठा बसवा के ना भैया बा आ तू यही जब बैठा रह आ देखो ए बरा उ इतना बिगड़ल बनो आज ओकरा के फीटे क के छोड़ेम हां आज बिना मरे ना छोड़ेम बहुत बिगड़ल बाटे यही कह जाला मुंहते हमरा जिंदा हमरा बाबूजी का मुंह के खता यार ओकरा के चौपटुआ कहां जाता रे अरे तो जाके मंगरवा दे कर हमर बाबूजी जिंदा बड़े हां हां ओ तोड़िया के गोदिया कोनो मंगरुआ तोरा बोला कि तू बाबू दुबई गइले आ तोर तो बाबू बढ़ले बड़न रे इतना बिगड़ल आदमी होला हो लिया तोरे लाठी ओकरा के तनी आज कहता नहीं ओकरा के बिना मरे ना छोड़ेम कोइए के छोड़ल जाई चलो तो आज जहां भेटा दी ओकरा के मुंह आज ओकरा के छोड़े के नहीं थे चलो अब देखाते बानी ओकरा के अरे यार सारे को छोड़े ना बहुत अधिक हो गया साफ चाल खराब बा साफ करें आज छोड़ा ना होता है एकरा काहे के चाहिए वही के कुछ कहर के भाई आज छोड़ा ना ई कोनो अरे भाई यही के भाई आज हाँ भैया हम सुरेश सागर और वैसे के हाथ जोड़ के आप विनती करते नहीं कि हमारा जरूर कमेटी देखी सबे गोड़ लगता नहीं हम अजनबी अर्जुन ये हमार चौथा कॉमेडी हमनी सबके आवता रोले देखी पसंद पड़े लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करी। हाय भैया हम सिंगर ईश्वर उजाला हमनी के लिए चौथा कॉमेडी हटे हमनी के लिए चैनल के सब्सक्राइब कर लो लाइक कर लो और शेयर कर लो। हाय भैया हम प्रकाश कुमार। हाय भैया हम राइटर आज यहाँ लो बानी लो सारा कॉमेडियन जे कॉमेडी करेला अगर रउआ लोग के कॉमेडी अच्छा लागत होके तो लाइक करी शेयर करी और कमेंट्स करके जरूर बताई कि ई वीडियो कैसन लागल आ चैनल के सब्सक्राइब तो जरूर करी आ साथ में बेल आइकन के जरूर दबाई।